गोर गड्डी भाई गोर गड्डी, सासू छोटी बहू बड़ी। गोर गड्डी भाई गोर गड्डी, सासू छोटी बहू बड़ी। माँ, देख मैं बहू ल्याया, इब इसके साथ ही खेल्या करूंगा, तै भी खेलिए। हाँ बेटा, खेल्या करांगे दोनों, चुप रहो, घणा ना बोलो। क्यों हो जा माँ चुप है, मैं तो इब्बे खेलूंगा। खेलेगी ना? वा गाड़ी ल्या दे, गाड़ी चलावांगे दोनों। हाँ, गाड़ी ल्यावांगे। मौसी, एक बात बता, यो दिमाग का हाफ माइंड था, या बात पहले नहीं बता सको थे, हैं? इब आड़ै आए पाछे हमने बेरा लाग गया है, के करें इसने, के करें, सिर पर धर के नाचेंगे? झूठ बोल के तुमने यो ब्याह करवा लिया, के मिल गया मौसी, मेरी भाण की जिंदगी खराब करवा के तुमने? के कमी है म्हारे छोरे में? थोड़ी बालक बुद्धि है, 25 किल्ले आवे हैं। तो 25, नहीं देखते। मौसी, एक बात बता, 25 किल्ले तो आवे, 25 किल्ले का के करेंगे जब यो एको दीन का कोन्या, हाफ माइंड है यो, इलाज करवाओ इसका। अर चल बेबे, 1 मिनट नहीं रहने दूं तने इसे घर में, जो झूठ बोल के ब्याह कराओ है। बालक बुद्धि से। सुणे, तेरे 25 किल्ले बेचते कोन्या छोरी ने, ठीक है? आए। किल्ले जा मेरी ते मारना वाले हाथ का, बना दे तने रिश्तेदार, आ गया? वो तो लेके ही जागा, मन्ने तेरे तै कही थी ना, अब चुप रहिए। आए शीला, बहू ना तो उसका भाई ले गया, तने पहला कोनी बेरा था? अरे मन्ने के बेरा था, मन्ने छोरे ने ब्याह दूं। एक बात बताओ ना माँ, बेइज्जती तो म्हारी भी हुई है। अरे पहले मुंह माथा फूक देते, अक म्हारे छोरे में दिमाग कोन्या, यो पागल है, तो हम यो प्रथा रचाने की टाल मार देते। इब यारे प्यारां ने, रिश्तेदारां ने, गाम गुआंढ ने के जवाब देंगे, के मुंह दिखाओगे, हैं? भाई। मन्ने तो मान्यो ठीक लग गया, अक यार थोड़े दिन की बेइज्जती है ना, या सहन हो जाएगी। मेरी भाण की जिंदगी न्यू खराब कोन्या करूं, कितने लाड प्यार तै पाली है। म्हारे बाप के जाए पाछे सारी जिम्मेवारी मेरे ऊपर आ गई थी माँ। और वो कहा करे ना, बड्डा भाई तो बाप बराबर हो है। तो माँ, मन्ने जो करया है ना, देख, गलत करया हो तो मैं तेरे पे माफी मांगू हूँ, पर मन्ने जो सही लाग्या ना माँ, वो करया है। ना बेटा, तन्ने जो करया है ना, सही करया है। और तेरी जगह कोई और भी होता ना, तो यो ही काम करदा। ठीक है सै माँ, मैं गया ना उड़े बेबे गेल्या, वो तो मेंटल था ए, उसकी माँ उसते भी ज्यादा बोले, उल्टी सीधी बात करे, बोले, "म्हारा 25 किल्ले आवे हैं, न्यू है।" अरे किल्ला के थोड़ी ब्याहणी है छोरी, म्हारी भाण की जिंदगी क्यूकर खराब कर द्या? भाई, यो ही तो धोखा लाग गया। 25 किल्ले आवे थे, अर वो छोरा देख्या कोन था, फोटो में के बेरा पाटे सै, किसा सै अर किसा ना। या सारी करा धरी ना उस मोनू की है, जिसने यो रिश्ता कराया। अर मैं पहले ही कहूँ था, अक भाई, पहले देख लेण दे, पर ना, बोला, "रे, मेरे पे भरोसा कोन्या।" इब जित भी मिल गया ना माँ, जी तै मारूंगा उसने। भाई, मारे तो कोई हल कोनी, अर उनका के बिगड़ा था, मार ले, तू जेल में जागा, फिर वो घर का ताला लगना म्हारे तो। म्हारी छोरी की जिंदगी खराब करनी थी, वा दी कर। हाँ माँ, के मैं तो राम ने म्हारी गेल्या इसी कर दी, और फसल खराब होगी, ऊपर तै यो ढूंढ पूरा नहीं होया, अर रही खही कसर इस छोरी गेल्या के बन गई, कुछ नहीं समझ में आंता माँ। भाई, किसे ने के कह ले, जब मेरे कर्मां में यो दुख लिख रखा था, तो हम दूसरा ने क्यूकर दोष दे देवां? ना लाडो, तू अपने आप ने ना कोसे, तन्ने तेरे भाई पे भरोसा है ना? अपनी बेबे का इसी जगह ब्याह करूंगा, मेरी भाण सारी जिंदगी मौज करेगी और कदे भी क्यां की तकलीफ ना होवे। तेरा भाई जीवे है ना, इबे मरा कोना। बेबे, तू चिंता ना करे, अर अपने आप ने ना कोसे लाडो। सब किमे ठीक होगा लाडो। अर इबे के बिगड़या सै, ये तो टाइम रहंदे बेरा पाट गया। तू दिल पे ना लेवे किसे भी बात ने, अर भूल जा किमे होया भी सै। अरे या तो गलती किते न किते म्हारी ए सै बेबे, अक हम उसने देखण ना गए, उस सतीश पे इतना भरोसा कर लिया। हैं? ए, हे बावली, ए छोरी, कोई बात कोनी बेबे। अरे, के करण लाग रहा है? इन ईंटां ने भेऊं हूँ माँ, मिस्त्री आण की कह था, न्यू कहता तिराई कर ली इनकी। अरे भाई, ये तो राम ने भे ना राखी से, और कितनी की भेवेगा? हाँ, जितना पानी पीऊंगी ना, उतना बढ़िया मसाला पकड़ेंगी माँ। आज मौसम तो फिर घूमता हो, मैं न्यू कहूं थी। हाँ। वो तेरे ताऊ ने रिश्ता बताया था, उसकी कर ले किमे संभाल, आ कोनी ध्यान पड़ा तेरा। माँ, संभाल तो के करनी है, बातचीत करनी है, अर मेरी मेरे ताऊ तै बात हो ली, ठीक है। इब का वो काम कोनी करां जो पहले हो गया। वो कहा करे ना, अक दूध का बळा सीत ने भी फूक मार मार के पिया करे, ठीक से। मेरे ताऊ जागे ते, बनवारी ते, अर इस ते सुरजे ते, तीनवां ते कह दी है। अर माँ, ताऊ, गलती हो गई थी म्हारे ते, पहले उसकी मोनू ही बकाया मांगे, न्यू न्यू हो गया था। बेरा तो असल में पाटे जा है, बेरा पर तो मखा सारा से। हाँ, मखा इब के यो बात नहीं हो जा। मखा तमने माणसां की परख भी है, अर मखा तम गेल्यां चाल पड़ी और एक बार देख भाल के सुथरे ढाला, जब छोरी के पीले हाथ करेंगे। भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, दाऊ देख भाल लिए सां, दो दिन पाछे हो जाएगा, चाहे कम ब्योंत हो, यो घणा ब्योंत के चक्कर में तो यो काम हो गया था। ना माँ, ब्योंत तो ऐसा काम नहीं होना चाहिए। ब्योंत ब्यांत तो न्यू कहा करे ना, आदमी बढ़िया हो, वैसे हमने और के करना है, ब्योंत मेहनत करेंगे तो कल ना ब्योंत भी हो जाएगा, है कि नहीं? हाँ बेटा, सही कहे है। वो कहा करे ना, घर हीणा चल जा, पर वर हीणा ना चल। माँ, तू चिंता ही ना करे, इब की बार मैं ऐसा कोई भी काम ना करूँ, अक आपां ने आँख नीची करनी पड़े। दाऊ देख भाल के, जांच परख के, जब बेबे के हाथ पीले करेंगे। भाई, तन्ने तो बेरा चिंता सै जो सै, छोरी के हाथ पीले हो जा तो टेंशन सी मिट जा। ये चिणाई है, या भी आधम पड़ी सै। माँ, इब एक बात बता, टाइम ते पहले तो कोई काम हो कोन्या। जिस काम का जोड़ पर टाइम आओगा, उसे टाइम पे होगा। चाहे छोरी के पीले हाथां की बात हो, चाहे मकान की हो। इब एक बात बता, यो ढांचा खड़ा कर दिया हमने, हैं? के कुछ ना लगे, सब किमे लग गया है। इब राम भी रोज बरसे है, ले भाई का मौका है, मिस्त्री तो कोन्या थारया, हैं? तो मोनू गेल्यां हूँ जूत बाज गया, ना तो वो आगे लीप जाए इसने। उस मोनू ने तो फूक दे ठा के। माँ। तन्ने यो मोनू पा रहा से। ना तो उसने तो नाश करया धरया सारा यो। ना तो को मजदूर मिलता, ना को मिस्त्री मिलता। मुश्किल हाथ पांव जोड़ के वो सै गाम पर लेके नहीं के, उस तै कहा था, 1100 रुपये मांगे दिहाड़ी पर, बोला दिहाड़ी पाऊंगा। मखा तू 1100 ले लिए, मसाला मैं बना दूंगा इतने। मखा शुरू तो करके मत निमटेगा। अरे तो ये भी इसे खातर हैं, पेट खातर हांडे दुनिया सारी ये। के इलाज से? Our new है, यो काम पूरा हो जाए ना, तो यो भी संगवा जा। अर माँ, चाची हर का कौन बेरा आंदी जांदी टोके जा बिना धानां में भी घणा पानी खड़ा हो गया, के करें? इब काटेंगे जब डीजल लगेगा। ठीक से भाई, कर ले तू। रहण दे, क्यों इस पानी ने और खराब करण लाग रहा? मिस्त्री तो आवे ना आवे। चिंता घणी हो रही है, धानां का अड़ंगा भी पड़वाना था, पानी भी काढ़ना था, ये मकान भी। भाई, चिंता करे के किमे बस की बात है। और तू छोड़ इसने, आजा भीतर है, रोटी भी ना तू थोड़ी चाय बना ले, चूल्हे में थोड़ी आग बाली है, मतलब, होका पीऊंगे। रोटी तो खा ले पहले। ना, रोटी को ना, भूख फिर देखेंगे। तिराई करे दूं मैं थोड़ी सी, वो आन हो रहा होगा। भाई, तेरा बिना भी। यो देख माँ, क्यूकर खड़्या से गोजा में हाथ घाली। अरे हो लिया कने। 1100 रुपये दे राखे, चाहिए लाएगी, ठीक से। ओहो, हाँ। आजे, आजे, चल। ये सारी घुलती है मेरे। के बात? घूंघट करके क्यां बैठी है? अच्छा, समझ गया। तन्ने नेक चाहिए मुंह दिखाई का। कड़ै गई रे? यारी, ले। देख, के आस्ते आस्ते हाथ करण लाग रही। ये तो खोली घूंघट है। इसके के आग लग रही है, मैं पाछे देखूंगा। ठीक से? मैं तो ठीक हूँ। देख, मेरी बात सुन, तन्ने किसे चीज की जरूरत पड़े ना, माँ तै कह दिए, चाहे भाभी तै कह दिए, तन्ने सारी चीज मिलेंगी। अगर कोई शिकायत हो तो मेरे तै कर लिए, माँ ने किमे ना कही, ठीक है ना? देखो, घर परिवार समझण में टाइम तो लाग्या ए करे, बाकी शिकायत तो किसे चीज की कोनी। हाँ, वो तो मन्ने बेरा है, एकदम नया बालक आवा घर में, तो उसने टेम लाग्या करे। कोई बात कोनी। एक बात और, मैं 2-3 दिन में बाहर चला जाऊंगा, तन्ने बेरा मैं बाहर काम करूँ, ठीक है? अगर तेरा जी ना लगे तो घर ने चली जाइए, अर आ जाइए, तेरे भाई ने कह दियो, ले जाएगा, ठीक सै ना? ना, इसी कोई बात कोनी, इब जी तो आड़े लगाणा है, घरां बैठे ते के पार पड़े है। या बात भी तेरी सही है, लेकिन एकदम जी ना लाग्या करे, मन्ने बेरा है। बाकी थम 2-3 दिन में जाओगे? हाँ, 2-3 दिन और रह रहे छुट्टी के। के बात? ना, मैं तो ऊँ ए पूछूं थी। चलो ठीक है। चलो, यो काम और निमट्या, या एक जिम्मेदारी थी। तो छोटला और ब्याह गया, ऊपर का सारा जो भी कर्जा था, सारा साफ हो गया। जितने खर्चे थे, टेंट वेंट लाए, वो सारे दिए गए। इब कति ने आराम हो गया आपां। ओहो, घणा ही नहीं प्रेम हो गया तो। इस तरह बात कर रहे हैं, जणो तो छोरी ब्याही गई, और बस नौ हाथ की सोड़ में सोना सै। ओहो। छोरा ब्याह ले आया सै। तो कोई बात ना, जब क्या हो गया, और छोरों में के खर्चे हो सै, अगला को हो सै खर्चा तो। ना, मन्ने बेरा सै। अच्छा, हमने बहू के ऊपर खर्चा करया कोना, किसी बात करण लाग रही। टूमा का या है, वा है। टूमा का वाई बात सै, बड़ने की बनवाई थी, सेती बनवाई के टेक the थी। ठीक सै, जब कोई बात ना, जाणू मैं मानूं तेरी बात, जिनते जी माणस के काम पूरे ना होया करें सैं। हाँ, पर बाकी देख सै, देख, पहले एक बहू थी, थारी दोनों की आपस में थी, बढ़िया थी, माँ बेटी की तरियां रहा करती। अब या दूसरी आ गई है, तो थोड़ा ध्यान तै देख के कदे देख, उसकी गेल्या लाड राखे और इसने तू और ढाल देखे, तो फिर उसमें देख, इसी बात नहीं होनी चाहिए। स्याणी दे हाथ जोड़ूं सूं, घर में शांति। किसी बात करण लाग रहे हो थम तो, इसी बात करो जणो तो नई नई आई सै इस घर में। मन्ने सारा बेरा सै, बेगाना बालक किस तरह रख्या जाया करे। अरे तो फिर स्याणी, मैं कौन सा न्यू कहूँ सूं, तन्ने ज्ञान कोन्या, ज्ञान तो तन्ने सारा सै, पर माड़ा ले मैं तन्ने कहूँ, थोड़ा और माड़ा संभल के। बहुआं का ऐसा ही काम होया करे, ये बहुत संभाल के रखण की चीज है। माड़ी ही भी ऊपरा तली जबान होगी ना इनकी गेल्या, टाट पे भी आ बैठेंगी। बस बस, बेरा सै, अलगा बोल। बहुआं का घर सै, इब एकली अनिता कोनी, जी मर्जी किते बोले अर किते किमे कही ना कही, कोई मतलब कोनी। यो के हो रहा है तेरे? के हो रहा सै यो? यो है ना, दाद वो हो गया था छोटे से, दो ही दाने होते रहे, दूर में फैल गया। मिर्च मेरे तै छूटे ना, चाह मेरे तै छूटे ना। डॉक्टर बता दे, चाह छोड़ दे, मिर्च छोड़ दे। तो मैं न्यू कहूँ, मखा फिर छोड़ दे, जब डॉक्टर ने कह दी तीन चीजां ने। अर नहीं तो एक काम कर तू, और दादी कोरी धोरे जा आ एक बार, और तेरा आराम आ जाएगा। थामी थामी कोनी, तेरी काकी शीला ही बतावै थी, न्यू बोली बेबे दादी गोरी का धोक मार आ, सारे काम ठीक हो जाएंगे। मखा दादी जाऊंगी मैं, कच्चा धागा बांध रख्या हाथ का। ठीक सै, निपटा लो फिर तम काम। एक 4 घंटे हो लिए बिजली नहीं आ ली थी, मैं बस आया हूँ। और बिजली दफ्तर में बेरा तो पट्टे है, बीमारी की है। सारी रसीद दे दे हमें, तैं तो एकला दुखी कोनी, सारे दुखी सैं, पूरी गाल बारणे बैठी सै। अब तो बारणे बैठी है, किसे ने तो जाणा पड़ेगा दफ्तर में, मैं ही जाके आऊँ सूं। जा आ। बैठे काम ना चाले। बात तो ठीक कह सै। हो क्या करे, अनिता एकली रही थी। हर बड्डी बहू का स्वभाव और सै, अर छोटी का और सै। संभल के रहणा पड़ेगा, पहले आली बात ना सै। 4 दिन ब्याह नै होए, बता, 2 किलो घी घाल्या था, तली में लगा दिया। सब किमे खाण पीण का सारा तो काम कटे में एक नहीं थी, एकली लागी रहूं मैं। सविता ए, आए, सुणै सै के? ए सविता! हाँ जीजी। आए, कानां में रुई घाल रही है के? ना। फिर? के बात होगी, कुछ काम था के? ना, फैशन शो मारी हो जीजी, जिसमें सिंगरना, डोरना, इन्ने तिन्ने हांडना बस, हैं? अर किसे नै झलक दिख जा कैमरे नै अर फेमस हो जा। ना जीजी, इसी तो कोई बात कोनी। अर जो कुछ काम था तो मेरे तै बता देते, मैं के नाटूं हूँ? क्यां तै बेबे, मेरे कहे बिना खा बहुत ले सै, नहा बहुत ले है तू, हैं? और घर के काम मैं कह कह के करवाऊंगी, तन्ने ना दिखते अपने आप तै? ना जीजी, इसी कोई बात कोनी। Our new क्यों बोलण लाग रहे हो थम? साची बोलूं मैं, अर वो भी मैं तो भूल गई। तू क्यों काम करेगी? तू तो बड्डे घर की बेटी सै, तेरे तो आगे पीछे दो दो चार चार नौकर लाग रहे थे काम करने, है ना? मैडम श्री बेड पे तो उतरया करदी, चप्पल नौकर पहराया करते, है ना? यो ही हाल था ने? ना, इसी तो कोई बात कोनी। फिर आड़े काम पड़्या ना दिखता तने? तो काम तो मैंने करे दिया था सारा, इब होए होंगे बर्तन जूठे, इब धो दूंगी 1 मिनट में। ना, ना, इब क्यां तै धोवै सै, ना धो लिए, पड़े रहेंगे सुसरे, देख जाएंगे लोग। अक हाँ, दो दो बहू हैं घर में, भांडे नहीं धुंदे। मेरी बात सुन ले, या महारानी कई दिन बन ली, या नई बहू आसा के चाह दो दिन की होया करे, इब अपना काम का लाग्या कर उठते, बड्डी हूँ तेरे ते, शर्मा ले किमे। बड्डी बना बना देगी, जब या महारानी खावेगी, खुद में तो शर्म आंदी नहीं। इसी ये सीख दी है घर क्यां ने। तो जीजी, इसमें मेरे घर क्यां की के गलती है? उनने क्यों ल्याण लाग रहे हो बीच में? यो मैं इसा मुंह बनान तो रहण दे, जाके पोचा मार ले। आध घंटा का बकवास और लागी, काम कित करे थी? घर क्यां की के गलती है? ए, तेरे तो घर क्यां की कित कित गलती है, मत ना मुंह खुलवा मेरा। क्यों तू अड़े? अच्छा है, बता, मन्ने तो जमा ना बेरा था। वो तो फाले गए बेबे, के करूँ इब? चल ठीक सै। शालू, के हो गया? नू मुंह क्यां तै बना रही सै? के मुंह बना रही हूँ माँ, बात तो इसी, जो तन्ने बताऊंगी ना, पाड़ पाड़ के खाओगी तू तो मन्ने। किमे बात भी होगी मेरे, के हो गया इसा, के पट में उतरी आई? अपने गेल तो घणा बड्डा धोखा हो गया माँ, मन्ने तो बताण भी डर लागे सै। ए, बता दे बनोणे, क्यों जी काढ़े सै मेरा? माँ, जो अपना छोटण थी है ना, हाँ। हाँ देख, मेरी एक साथण ने ना फोटो भेजी सै। हाँ देख, या तो दूज पर है। मैंने तो उसने फोन पर बताई। इतना बड़ा धोखा। वो मैंने ब्याह वाली फोटो गेर दी थी ना, वह देख के उसने बताई। अक या छोरी तो देखोड़ी है। फिर यो रिश्ता तो तन्ने बताया था ना? रिश्ता तो मन्ने बताया था, पर माँ के घर के मन्ने थोड़ी बेरा था दूज पर है। हम तो ये फोटो आवे ना बेरा पाटे ने। मेरा छोरा डोब दिया। अरे इस माणस खाणा ने एक बार भी नो नहीं कही। मन्ने इस पर 20 बार रोया था यो। मैं इसकी तसल्ली कर ले ना। जमा लायक माणस है, जमा सीधे पाधरे माणस है। माँ, मन्ने भी नो ही बेरा पाट्या था, गरीब घर की छोरी है, सारे संस्कार हैं भला, दम काम काज करे। मन्ने तो कती ना बेरा था, नो कहानी बन रही है। डोब दिया मेरा छोरा। अरे मेरा छोरा ने के बुरे करे थे, अक दूज बर ल्याके पल्ला बांध दी इसका। हाँ, तो मन्ने क्यों कहूँ माँ तू? गलती तो इनका घर क्यां की है, उनने बताई कोन्या, और झूठ बोल के छोरी ब्याह दी, ब्याह के दी तो कहा मार दिया, ना कौन उठा दूज बर ने। बेबे, किसे की गलती कोनी, म्हारे कर्मा की गलती सै या म्हारा मुंड बननी थी। तेरे बाबू ने कहूंगी, चौका ना, वो ए करेगा किमे न किमे, मेरे बस की बात के सै, म्हारे क्यों मुंड भरी या? हाँ तो फिर या भी तो चुपचाप है, इसने भी तो जिक्रा ना करया, गलती तो इसकी भी सै। अच्छा, या क्यों जिक्रा करेगी बेबे? जिक्रा तो इनके घर के करो, के इसके चाचे ताऊ करो, के इसका भाई करो। ए मेरी भोली माँ, इन सारा की मिली भगत सै या, ये तो चाहवे नू थे, अपने बरगे कोई भोले भाले टकरावे और ये घुस जा, घुस गए। और के भरोसा, या नू आ रही हो, अक सब किमे लपेट के जांदी रहूं। जड़ा दोबारे ब्याह होया, मती बारे नहीं हो सकता। हो गया यार, और क्यूकर होगा यो ब्याह? बस मेरे में किमे कोनी रह रहा, ना मेरे में बोलण की शक्ति, ना मेरे में चालण की शक्ति। इतना इतना बड़ा भी धोखा हो सका है कि न्यू भी ब्याह दिया करेंगे लोग झूठ बोल बोल के। हे माँ, तेरे में के हिम्मत तो मेरे में ना रही, कदे ना सोची थी इसी। और जब देवर ने बेरा पाट्या तो, अरे म्हारा लाग्या लुग्या छोरा, के कमी थी म्हारे छोरे में? तू संभाल अपना अपना माँ। संभाल रही मैं। चाय बनाऊं? ना, मन्ने किमे ना चाहिए बेटी, मैं तेरे बाबू तै बात करे बिना पानी भी ना पीऊं, तू चाय की बात करे। बुढ़ंगड़े, तन्ने जमाए शर्म ना आई, अक जमाए बेच खाई। के बात होगी? मैं के बात है? या दूज बर मेरे छोरे का पल्ला बांधनी थी के? थोड़ी बहुत तो तसल्ली करी हो। तो मन्ने बात तो बता ढंग तै, के बात सै, के कहण लाग रही है तू? हाँ, दूज बर है। फिर न्यू कोनी बेरा अगली का मर रहा सै अक जिंदे नै छोड़ के आई सै। रे तू इतना दंगा लड़ लाग रही, न्यू तो बता दे मन्ने, के सबूत सै, किस बिना के ऊपर कहण लाग रही है तू इतनी बड्डी बात है? इंस्टाग्राम देख्या शालू ने, अर उसके ब्याह की फोटो पड़ी है, वह देखी है, जिद बेरा पाट्या मन्ने। अर देखते ही साथ मेरा सांप सा लड़ गया स्याणा। बहुत बड़ा धोखा होया म्हारे पे। मैं भी सोचूं, अक वो बिचौलिया जब पाछे ना तो उसका फोन मिलता ना, वो एक बार भी घर ना लिया सै। मन्ने न्यू क्यों ना सोची कि जरूर दाल में कोई काला हो सके सै। अर जिदे या सांस ना पाड़ रही, चाहे किमे भी कह लियो, पलट के जवाब कोन देंदी। तो फिर एक बात बताऊं तेरे ती, इतना बड़ा धोखा ही मैं नहीं ओटूंगा, मैं ही बचा सूं। अर पहले डट जा, तेरे के हो गया, तू मर रहेगी, चुप हो जा, सारे कामां समाधान होया करे। पहले मेरी बात सुने, मैं जाऊंगा इसके भाई धोरे। पहले तो आच्छी बड़ी बड़ी मारा था, मेरी बेबे तो न्यू सै, न्यू सै, अर फिर पाया के? यो दूज पर का ठप्पा मेरे माथे में मारणा लिख राख्या था के? भरोसा करे का आजकल यो सिला मिले सै। डट जा, तेरे के हो गया बे? अरे तो रोण क्यां तै लाग रही सै? मैं जीऊं सूं ना इबे, सारी बातां समाधान हो जाया करे सै। मैं अपने आप देख लूंगा वो बिचौलिया ने भी, अर बहू के भाई ने भी। किमे कोन देख्या जा स्याणा, किमे भी कोन देख्या जा, यो म्हारे मंड दिया। यो दुश्मन का धब्बा म्हारे ले दिया। तो फिर तू क्यां तै रोण लाग रही सै? तेरे रोए तै हो सै के, नू तो बता दे मने। हैं? इसे टाइम पे तने मेरी हिम्मत, मेरी ताकत बनना चाहिए, तू मेरी कमजोरी बनन लाग रही। इन आंसुआं ने पूछ ले, इन आंसुआं ने। पूछ गए बस आंसू तो। मेरी हिम्मत कोनी रही। मैं हिम्मत हार गई। इतनी राजी हुई थी बेटा ब्याह से, तो मन्ने के बेरा था अक किस बड़ ब्याह के ल्याई हूँ मैं मेरे बेटा ने। तो फिर मरेगी, खड़ी हो तू, खड़ी हो, खड़ी हो। मैं इस बात ने तो देख लूंगा, पर लेकिन तेरे किमे हो गया ना, फिर मैं कित्ते का भी कोन्या रहूंगा, समझ गई? तू एक काम कर, उसका फोन तो मिलता कोन्या, उसका साले का बिचौलिए का, तू भीतर चाल, अपना आराम कर ले, ठीक सै? मैं उसके घरां जाके आऊं हूँ, और जै मन्ने वो घरां दिख गया, फिर देखिए मैं क्यूकर उसका बाल छत्तर मांगू हूँ। चाल भीतर। मैं भी कहूँ, साला फोन ना ठांता हो। संजय। मौसा जी, राम राम। राण दे, कोना जरूरत सै तेरी राम राम की। अपनी राम राम ना अपने धोरे राख। कौन चौधरी है, किसका चौधरी? के बात होगी, नू क्यूकर गरम हो रहे हो थम? आओ बैठो। गरम क्यूकर हो रहे हो? और क्या करूं मैं? अरे झूठे के कुणबे में मेरा छोरा फंस गया, झूठे के कुणबे में मैं फंस गया, मेरा खानदान फंस गया। मौसा जी, आपको कोई गलतफहमी हुई है और आप इतना छोह में क्यों हो? जो बात है, कम से कम बात तो बताओ। गलतफहमी? गलतफहमी तो मेरी दूर होई सै, जब मन्ने साची बात का बेरा पट्या है, और गलतफहमी थारे दोनुआं का होगी, अक मैं इस बात ने भूल जाऊंगा। चौधरी साहब, किमे बताओ भी, के होया के सै? तमने बेरा कोन्या के? मेरा ही छोरा पाया था के तमने थारी दूज पर छोरी चेपण ने, हैं? मौसा जी, किसी बात करण लाग रहे हो? और वा म्हारी गलती रही है, और हमने ईब जो रिश्ता करया है, बीच में जो है ना मेरे काका सुरजा, उन आगे जिक्रा करया था, और उनने बेरा है था सारी बात। क्लास मैं उसकी भी लूंगा, खाल मैं उसकी ने भी तारूंगा, लेकिन पहला तमने तो थारे करे की सजा दिवा दूं मैं। तमने शर्म कोन्या आई? के बिगाड़ा था मन्ने थारा? चौधरी साहब, किमे ना बिगाड़ा। अरे वो ब्याह, ब्याह ना था, म्हारी छोरी बारणे तै उल्टी आ ली थी ओड़े तै। राण दे, घणी बोलण की जरूरत नहीं है। आच्छी तरियां जाण गया हूँ मैं, तेरी आंखें देख के पहले क्यों ना समझ गया कितनी तेज तर्रार और कितने धोखेबाज सो तुम। दूर रह जा मेरे तै, दूर हो। मेरी बात तो सुनो, थोड़ा समझण की कोशिश करो। आड़े गाम राम में सब सुणे है। गाम राम ने? गाम राम ने तो ही बेरा पटेगा। असल में है ना, अच्छी तरियां जाण गया हूँ मैं। जिसी तेरी छोरी सै ना, तन्ने भी इसे गुल खिलाए होंगे, जै तो तन्ने इसी औलाद पैदा कर दी। यो झूठा, वा झूठी, तू झूठी। अरे मक्कारां के कुणबे में जाके फंस गया बनवारी यो। के कसूर था मेरा? एक बार थोड़ा सा समझने, अब भीतर बैठ के बात करेंगे ना, आ जाओ। अरे मैं थूकूं भी कोना थारे बारणे पे, मैं तो सिर्फ न्यू बतावण आया सूं। बहुत तावली थारी छोरी थारे घर ना होगी। अर तलाक दिवाऊंगा, कोर्ट में केस गेरूंगा, थारे ऊपर मानहानि का दावा ठोकूंगा। अर तुमने जो करया है ना मेरी गेल्या, उसका एक एक हिसाब लूंगा थारे ते। अर तम पाणी के नहीं, तम खून के आंसू रोओगे, तम दोनों माँ बेटा का वो हाल करके दिखा दूंगा। बनवारी कह दिया रे मन्ने, अर मैं बड़ी कुत्ती चीज सूं। तो मौसा जी, मेरी बात सुनो, जो कुछ होया वो म्हारे कर्म माड़े थे, इस मारे हो गया। अरे तेरे लेकिन ईब जो तुम करण लाग रहे हो, वो खुद की उसते करण लाग रहे हो। अरे म्हारा कोई भी दोष कोना। अरे हम थारे आगे हाथ जोड़े हैं, म्हारी भाण ने आड़े क्यों बैठाओगे? अरे तेरी भाण ने मैं फिर अपने घर ने क्यूकर राख लूं, बेरा पट्टे पाछे? इतना बड्डा धोखा है। जे तू शुरू में भी बता देता ना हाथ जोड़ के, जो ये तू ईब जोड़े बैठा रही है मगरमच्छ के आंसू बहावे, उस टाइम पे मैं समझ भी जानता। अरे माणस माणस की दवाई हो यार, तेरे ऊपर दया भी आ जाती। लेकिन ईब तम दोनों मेरी दया के मोहताज नहीं हो, तमने सजा मिलेगी और वा मिलेगी, तमने बेरा पटेगा। मौसा, जीवन में सबसे बड़ा दुख होया करे, एक जिसकी छोरी, जिसकी बेबे घरां बैठ जा, यो कलंक ना लवाओ म्हारे। अर वो कहा करे ना, जिसने अपनी बेटी दे दी, उसने सब कुछ दे दिया। म्हारी तो इज्जत थारे हाथां में है, म्हारी इज्जत की थोड़ी सी लाज रखो। खड़ा हो, बात सुन। थारी इज्जत मेरे हाथां में है ना, अर तैं इन हाथां तै देखिए, थारी इज्जत की कितनी बेकदरी करके दिखाऊंगा मैं। ना। तो मन्ने इब बेरा पटेगा। ना मौसा। अर चल्या जा आड़े तै। मौसा। नहीं सुननी मन्ने थारी एक भी। मौसा। देख लूंगा तमने कोर्ट में। माँ, के करे? सोची थी किमे अर बन गई किमे। किस्मत ए माड़ी है भाई अपनी। किस्मत के माँ, सोचे हैं कुछ अच्छा होगा, पर अच्छा होने तै पहले बुरा हो जा सै। बेरा ना के कर्मां में के लिख्या सै, दूसरी जगह ब्याही, उड़ै भी सुख कोन्या। ए बेटी, चैन हो सै जमाए। हाँ, हाँ। चैन नू के होगा माँ, गोली लेंदी ना तू, किमे खांदी पींदी ना, मैं तो कती बीमार पड़ जाएगी। गोली गोली कोनी बेटी, मन्ने तो बहुत बड़ा कैप्सूल ले लिया। ए माँ, उससे भी आराम कोनी होया। तो बाबू जा रहा है ना, किमे तो फैसला करके आओगा, तू क्यों चिंता कर रही है? कोनी फैसला होया इब, इब या तो मंड दी म्हारै। ए माँ। हल कोनी धुवै इब क्याहें तै भी। तन्ने टेंशन जब होनी चाहिए, सर पे बाबू ना हो, तेरे तो सर पे आदमी है, क्यों भड़क ले फालतू में? भड़क कोनी, वो तो ठाण में बैठ गई जमा। ला दो टूक ल्या दूं हूँ तन्ने, खा के ले ले गोली, आराम मिल जाएगा दर्द में। बेटे, मन्ने कोन्या खाणा, ना मन्ने कोई गोली लेणी, ना मन्ने पाणी पीणा। के है? हैं? के ल्याई इसमें? जीजी, नू क्यों बोलण लाग रहे हो? अर मैं माँ ने कोई जहर थोड़ी दूं, पाणी ले आई हूँ। ए, ले माँ। ये पाणी में ना डूब मर तू, ठीक सै? तेरै शर्म आती हो तो। जहर दे दिया जिंदे जी, और कितना जहर खुआओगी? तेरे कारण ये हालत हो रही है माँ की। जीजी, मन्ने इसा के कर दिया? नू क्यों बोलण लाग रहे हो? हाय, तू बोलण में भी मर रहा है। इस तै फालतू क्या करेगी? भाज जा इस तै अच्छी तो, कम से कम कटेगा रोग। बेशरम। कोन जाया किते भी। ले जा इसने, ना बिना माने। बेहुदी लुगाई, बदकार किते की। माँ, इसमें मेरी क्या गलती है? अर थम मन्ने क्यों दोष देण लाग तो के मारना चाहवै सै इसने? मार के छोड़ेगी बेचारी बीमार, खाट में तो घाल दी तन्ने, चली जा म्हारी आंखां आगे तै। तो जीजी, थम तो इस ढाल बोलण लाग रहे हो, जणु माँ की हालत मन्ने करी है। माँ बीमार है तो मेरे भी तो दुख होवे है, मैं भी तो इनकी बेटी हूँ। रहण दे तू बेटी बणन ने, तेरे जिसी होया करे के बेटी? बदकार, तू चली जा, तू तो बहू भी ढंग तै ना बणी। देख ले, जाती नहीं है इब भी। इसको शर्म ही कोनी माँ आंख्यां में, अक तन्ने के कांड कर रख्या है? बेशरम सै, बेशरमा के कोई हथ सिराणा ना होया। तू लेट जा। ले, मैं किमे बना के ल्याऊं तेरे खातर खाण। लेट आराम। ले, मैं ल्याऊं किमे ताता सीला करके, हैं? फिर दूंगी देखां तन्ने गोली। नू ना मरया जाया कर, दूसरा कारण है ना, कोना शर्म आंख्यां में। झूठ, धोखा, फरेब, दूसरी चीज कोना धरती के तख्ते पे। बाबू। लेकिन अरे बेटा, आ गया तू? मैं तो आ गया। किसे छोह में रहे हो लाल ताते? अरे छोह में आण की तो बात सै। इसी के बात होगी? अरे किस जगह हो? मतलब तन्ने भी नहीं बेरा? बाबू किसी बात करो हो? मैं तो ब्याह पाछै चल्या गया था, इब आया हूँ 15-20 दिन में। भाई हम ठगे गए, और वो भी दिन धोली। ठगे गए दिन धोली? के कहण लाग रहे हो? भाई वो पप्पन नहीं सै बिचौलिया, जिसने रिश्ता कराया था तेरा। हाँ। उसने म्हारे गल में माला घाल दी, जो तेरी घरआली सै ना। मेरी घरआली? के हो गया बाबू? बातां नै घुमाओ क्यों हो? दूजबर सै ना। दूजबर सै? हम्बे। बताई ना उसने। अरे वो बता दे है, अर आज क्यां नै यो दिन देखणा पड़े मन्ने। उससे निर्भाग का तो गाड्या होड़ लठ सै यो, जो किसे पे कोना पाटता। पर लेकिन मैं बताऊंगा ना, बनवारी कह दिया करे सै मन्ने। बाबू, ठंडा करके खा लो, घर नै जाके बात करांगे। क्यों लाल ताते हो रुपये काम में? अच्छा, लाल ताता भी ना हूँ। अरे मेरी गेल्या इतना बड्डा धोखा हो गया, पर तन्ने के सै? तन्ने अपने काम तै मतलब सै, चल्या गया, महीने में, 2 महीने में कोट पाया, इज्जत तो मेरी नीलाम होई सै ना। अर वो बडला, उसका बेरा ए कोन्या। भाई क्यां तै तमने अंबर में पां ला राखे सै, घर की धरती भूंडी लागे है के? तमने बाहर की हवा इसी अच्छी लाग गई। अरे घर नै, घर की इज्जत, अपने बाप नै कती भूल गए तम। बाबू, गाल में माणस देखे, चलो घर नै चल के बात करेंगे। भाई गाल में माणस तो देखेंगे, माणसां नै बेरा नहीं पटेगा। अरे इब तो बेरा पट लिया होगा, मेरे कानां में ना पड़ ली थी बात, सारी दुनिया जानती होगी इस बात नै, के सोचती होगी मेरे बारे में। बाबू, चलो घर नै। चलो घर नै। के देखो, जाओ अपना घर नै। तो माँ, इसमें मेरी के गलती है? मन्ने थोड़ी बेरा था इन बातां का, अक इन्ने ना बेरा मैं दूजबर हूँ। मेरी तो किस्मत ही खराब है, पहला बाड़े तै अर इब आड़े तै। मेरी सासू और मेरी जेठानी तो मेरे तै सीधे मुंह बात भी ना करती। ला ली के चुगली ना? के कान भरे अपनी माँ के, हैं? जीजी, हाथ ना ला मेरे जीजी। तू नहीं लागदी मेरी तलाकण भी। आई जीजी आली। के दाम है? थम मन्ने गलत समझो हो, अर मन्ने ना बेरा था इस बात का, अक थमने ना बेरा मैं दूजवर हूँ। मन्ने तो बेरा था, मन्ने तो शुरू दिन तै बेरा था। ठीक सै। थमने बेरा था इन बातां का? दाऊ बेरा था। तो फिर मैं क्यूकर भूल सकूं हूँ? तन्ने जिंदगी खराब तो मेरे भाई की करी ना, हैं? अरे कितने सपने थे मेरी माँ की आंखां में। वा तेरा घर प्रवेश खातर आई, तू उसके मुंह पर थूक के चले गए भाण भाई तम। मतलब? रोहित भाई था मेरा, दिमाग तै तो भोळा था। तमने कितनी माटी कूटी ना मेरे परिवार की। मैंने तो उही दिन सोच लिया था, बदला तो मैं लूंगी। अर मन्ने तेरा घरां रिश्ता भिजवाया था, अर आड़ै भी मन्ने ए बताया कि तू दूजबर है, पहले नहीं बाद में, ताकि तेरी बढ़िया माटी कुटे, ज्यूकर मेरे परिवार की कुटी। जीजी, थम इसा क्यूकर कर सको? अर थमने तो बेरा ना, थारा भाई पागल था, उस पागल के सहारे मैं अपनी जिंदगी क्यूकर काट लेती? थमने इतनी बड़ी साजिश रचती हाण थोड़ी बहुत भी शर्म ना आई? आड़े चुप हो जिए, मेरा भाई पागल कोन्या, भोळा है बस। अर लुगाई चाहे तो के ना कर दे, पर ना तेरे बरगी भाज सके है। शाबाश, बहुत बढ़िया। या फिल्म चल रही थी के मेरे घर में? अरे, मैं तो सब ने तो लूट बगाया, बाहर के के। मेरे तो घर में धोखेबाज माणस रहे। अर कह्या करे, मंदिर का चोर पुजारी हो जाया करे, वो थ्याया नहीं करता। है बहू, तेरे भाई गेल्या बेकदरी इसने कर दी। हैं? तन्ने इसकी गेल्या बदला लेवण खातर मैं क्यों फंसा दिया? मेरा कुणबा, मेरा छोरा क्यों फंसा दिया था तन्ने? या तो मैं ठीक है, इंस्टाग्राम पर मैं तो रील देखी है। के बात, तन्ने बेरा था इस बात का? फिर भी ना बताई तन्ने। मन्ने इसते बदला लेणा था माँ, ठीक है, अपणे भाई के आंसू के ना मैंने चुका लिया सारा। तो कौन सी किताब में लिख रखा है, अपना बदला लेवण खातर माणस किसी दूसरे आदमी की जिंदगी बर्बाद कर दे, दूसरे आदमी की इज्जत की गेल्या खेल जाए? तो बाबू, तमने अपनी पड़ी, इज्जत मेरे परिवार की कोना खंडी थी के? मन्ने जो ठीक लाग्या समझ में आया, कर दिया। इब तमने सब किमे बेरा पाट ग्या तो देख लो के फैसला लोगे। अर मन्ने बेरा थारा फैसला के होगा। मेरे घर क्यां की इज्जत थारी भी इज्जत है, काढ दो इसने। बहुत बढ़िया। ठीक है भाभी, काढ दें इसे। क्यों, कौन सा कसूर कर रखा है? क्यों देवर, कसूर कोना यो, हैं? तो वो मेरे भाई ने छोड़ के तड़के तमने नहीं छोड़ जाएगी या? भाभी, या गलती इसकी कोन्या, वा गलती तेरे भाई की है, समझ गई? इसने क्यों काढ दिया? गैर चाल दियो, घर ते बाहर गेर दियो, जब तो इसने काढ सुथरे भी लागा। ओह, दो दिन की आई भाभी के लाड प्यार पे भारी पड़ गई तो है? भाभी, बात सच्चाई की होया करे, लाड प्यार की नहीं। तू क्या सोचा, हम तेरी मेर ले ले, अर इसने काढ दे। थारा भाई काली कोसी उड़ै कमाण लाग रहा। इस परिवार खातर मैं उसते दूर आड़ै पड़ी रह जी, यो ही परिवार इसका हो गया। बस। थारी होगी सारे की। ये मेरी सुन लो, फैसला इस घर में मेरा चलेगा, मालिक मैं सूं इस घर का, ठीक सै? अर या बहू इस घर में रहेगी, या नहीं जागी, इस घर तै जागी तू, क्योंकि इसका के कसूर सै? या तो इनने जो भी कह दी, या तो कदे बोली भी कोना, कदे जबान पाड़ के इनती दो बात भी उल्टी करके सुनाई हो। अर हम सारा का सारा दोष इसके ऊपर, इसकी माँ के, इसके भाई के ऊपर थोप के चले आए हम। उनका के कसूर था? उनने पप्पन ती बता ली थी, पप्पन ने म्हारे आगे कोना बताई, गलती सारी उसकी थी, इनकी के गलती? बाबू, गलती सारी पप्पन की कोना, गलती मेरी भाभी की है। क्यों? या नाटी होगी उसने बताण ते। सही कहे है, सही कहे है। सारे के सारे इसके बोए होड़ बीज सै, अर भागवान उस छोरे ने कह दे, ढोल वाला आ जाएगा और ले जाएगा इसने। उसके आने की भी जरूरत कोनी, मैं आप चले जाऊंगी। आज इसने मेरा परिवार भी खोस लिया मेरे ते। जीजी। कोई बात नहीं बेटा, तेरे गेल पूरा परिवार सै। अर जिस दिन इसने खाली फोटो तेरी दिखाई ना, मैं जिद वा होगी थी, माँ सच्ची में या कहानी है। बेटा, मन्ने माफ कर दिए। ना, ना, माँ। कभी मैं बोली कोनी तेरे ते। थम क्यों गलती मांगो? थारी तो कोई गलती कोनी। चलो, ले भाई, झोला पकड़ तेरा। चल भागवान, चल बेटी।